छोड़ो, इतनी बड़ी साबणी होगी के? तू मेरे पे पूछेगी मैं कित जाऊं हूँ? हैं? के करूं हूँ मैं? हजार बार समझा ली मैं ते, फालतू बात ना करया कर, ना करया कर, पर तेरे समझ में कोनी आती। अपनी जो औकात है ना, उसमें रहा कर। मन्ने गलत बोल रहा है, हाँ, मेरे घर। बेटा, ना लड़ाई करे। क्यों बहू की छाती लड़ाई? इसने पता माँ, ये किसकी बहू है? वो फिर मेरे पे क्यों है? मेरे पे क्यों है? अरे मान जा, किसे दिन का जी लेकर जाएगा। जान तै ना मार दूंगा, काट दूंगा। बोलना चाहिए आज के बाद। इसलिए तो पूछी थी कि यार रोज की पीणी जरूरी है के? विक्की, दिमाग खराब हो रहा है क्या तेरा? पागल हो गया? क्या हो रहा है? क्यों डर लग रही है? उसका मुंह डरता है। खड़ी हो, खड़ी हो। मारोगे? खड़ी हो ले। वाह, फिर बोल रही, फिर पूछेगी क्या? आगे तो कुछ भी कोनी पूछूं मैं। थारा जो जी करे वो करियो। चल फिर, यह तो मैं कहण लग रहा हूँ। आगे तै अगर तन्ने किम्मे भी सवाल जवाब करे तो है ना, तेरा थोबड़ा का रंग बिगाड़ दूंगा, समझ गई ना? तन्ने न्यू बेरा सै कि यो दारू पी रहा है, जरूरी है इस टाइम पर उससे बात करनी? तो माँ, थारे बेटे ने तम तो समझा सको, रोज की रोज दारू पी के आ जा, या कोई अच्छी चीज थोड़ी है। और मैंने कह दी तो इसमें क्या गलती कर दी? मैं इस घर की भलाई के बारे में तो सोचती होंगी। तो इतनी बार कह ली। तो मैं क्या मार रहा? हैं? क्या मार रहा? क्या मार रहा? तू मन्ने बता, ये दारू पीनी है, कोनी पीनी? हैं? तोड़ दिया मेरा भी हाथ। क्या हो रहा है तेरे? क्यों नहीं सुनता तू? क्या हो गया बाबू? हो गया क्या? तो कोई कलेश कर रहा, क्या रहा है? ये बहू को मारना रहा, लोग तमाशा देखे हैं। ये काम कर रहे हैं पिटने की। तू नहीं करता? बेशरम हो रहा। बाबू, भाई, this is mom for the, this is Vicky! ये बड्डे छोटे की शर्म लिहाज कोनी आ रही तेरे? मैं थोड़ी बहुत शर्म कर ले, जीण देगा कि नहीं हमने? हर जिंदा जी मारेगा। Don't disturb me, okay? मैं तो चुप हो गया। अब जो तेरी ये हालत रही ना, तो बेटा इस घर तै काढ दूंगा तने, घर में को रहण दूं। कह तो यो घर छोड़ दे और कह दारू छोड़ दे, बस। इसका क्या माँ सरना होना, कितनी ए कह ल्यो। तड़के पहले कुत्ता है छड़े जा सा हरामजादा। तो के करूं, मरदा ही भूंडा लागू बराबर का हो रहा है, समझ में कोनी आंदी, के करके छोड़ेगा। गलती फिर सारी माँ बाप की हो जावा से। बाबू, थारे तो समझ में ना आती, तम के करो, पर मन्ने तो बता दो, मैं के करूं? मेरी कौन सी गलती थी जब तमने न्यू बेरा थारा बेटा इतनी दारू पिए, वो नहीं सुधर सकता, तुम मन्ने इस घर में क्यों लेके आओ थे? बेटा, हम तो न्यू सोचा थे, अक ब्याह पाछे सुधर जाएगा। सुधर जाओगा। मेरी तो ना रात की नींद, ना दिन का चैन, मेरे हिस्से में तो कुछ भी कोनी आ रहा माँ। अर रही बात सुधरण की, तो जिसने जन्म दिया है, वाए ना सुधार पाई। 2 दिन की आई होड़ बहू के सुधारेगी उसने? तमने तो अपनी जिम्मेदारी तै पल्ला झाड़ दिया। जिंदगी तो मेरी खराब हुई है ना, भुगतना तो मन्ने पड़ रहा है। बेटी, थोड़ा सा सब्र कर, यो भी सुधर जाएगा और सारे काम ठीक हो जाएंगे। सदा दिन एक से किसे के ना रहा करें। स्याणी, इस बहू ने के समझाण लाग रही है? उस निर्भाग मन्ने एक बार न्यू कही थी, अक तो दारू छोड़ दे अर के घर छोड़ दे। देख्या, 1 मिनट में घर तै लिकड़ गया। न्यू भी कोनी सोचा ना तू करण के लाग रहा है। अर बेटा, तू के कहण लाग रही है अक मैं काल की आयोड़ी के कर लूंगी? तू सुधार सके बेटा। जो बालक माँ बाप की नहीं माने ना, वो कहा करे ना कि माणस का सिर कड़े झुक्या करे, बीरबानी के आगे। बीरबानी में बहुत शक्ति हो बेटा, कमजोर ना पड़े। ठीक है, हौसला रख, कर लिया करेंगे। आराम के कर्म में सो सैनी, न तो आपां घुट घुट जिए जावांगे, न इस बहू जिंदगी खराब होगी। के सोचा था, के हो गया? जिंदगी पूरी होगी, इसकी तो शुरू भी ना होनी सी। या क्यूकर दिन काटेगी? या तो सोचा हाँ। अर यो तो निर्भाग जी जैसा उसा से बिराणी जाई की जिंदगी खराब क्यों करी? ये समझ में हो जाती, करां तो करां के, किसने कहूँ? या तो मैं सोचा, जिम्मेवारियां पड़ेंगी। तन बाहर के भीतर लेगी कि मैं शर्म मानेगा। तन्ने बेरा है, रामफल ने राह में हेर लिया मैं। बोला, "विक्की 500 रुपये लेगा, ले वो 500 दे।" अरे, मन्ने बेरा भी कोनी। ये काम भी करना। दारू पीणिया किसे का ना होता। एक बात तो सुन, घर तै लिकड़्या करदा ना मैं, तो किसे की हिम्मत कोनी होया करदी, अर कोई मेरी आंख्यां में आंख मिला के बात कर सके। अरे मैं घर तै लिकड़ूं ना, तो मन्ने नीची नाड़ करनी पड़े। क्यों मेरा औलाद इसी पैदा होगी? वाह रे औलाद। माँ, भाभी, के बात होगी? सुनीता, ठीक सै? हाँ, ठीक सूं। के बात होगी? तू आड़ै एकली क्यां तै खड़ी है? तू रोण लग रही है? भाभी, के बात हुई है? कोई बात होगी? बात क्या होती सुनीता, तन्ने तो सारी बातां का बेरा है। तेरे भाई को जो लत लाग रही है दारू की। इस छोरे नै घर कोनी बसाणा। अर मेरे तै देख झूठ बोल रहा था फोन पर, न्यू कह था, "बेबे, मन्नै तो दारू छोड़ दी, मैं तो पीता ही कोनी इब।" पीता कोनी, तन्ने बेरा है। आज तेरे चोट लग रही? ये तो रोज के काम है। तन्ने बेरा, आज घर के जमीन जायदाद के कागज लेके गया मेरे पे। अर मैं न्यू सोचण लाग रही हूँ, के होगा जब माँ बापू नै बेरा लागेगा तो? भाभी, तू पागल है। माँ बापू तै तो बता देती कम से कम, है या कोई छोटी बात थोड़ी ना है। घर जमीन बिकण लाग रही है अपनी। माँ बापू तै के क्यूकर बता दूं? माँ बापू तो घर नै कोनी, खेत में जा रहे, और उन तै बताए का कोई फायदा भी कोनी। सुणता तो कोनी किसे की, बस अपनी चलाणी। दारू दिखे है, उसके अलावा उसने कुछ कोनी दिखता। मेरी तो मजबूरी थी, जी तै मारे, कागज तो फिर भी लेके जाने दे उसने। मैं कागज ना देती तो के करती? तो भाभी, एक बार माँ बापू आगे बता तो देती कि या बात हो रही है कि वो कागज लेके चला गया और कल नै वो जमीन बेच देगा, तो रुपये माँ बाबू तै थोड़ी लेगा, दारू पी के उड़ावेगा, अर के जुआ खेलेगा। बस ये दो ही तो लत लाग रही है उसमें। किमे कोन्या, यो छोरा नाश की राही चल रहा है, कोनी बसावे यो घर। मैं तो न्यू सोचूं थी कि मेरा भाई बड्डा हो गया, स्याणा हो गया, भले मेरे तै छोटा क्यों ना हो, अरे ब्याह भी कर दिया, समझदार हो गया, पर मन्ने न्यू ना बेरा था कि वो इतना बिगड़ जाएगा। के कर सकां हां, जिसकी किस्मत में जो लिख राख्या हो, उतना ही मिलेगा। मन्ने के ये सपने देखे थे कि जिसके गेला मेरा ब्याह होगा, वो न्यू नशेड़ी बनेगा, नशेड़ी पावेगा, और मन्ने रोज वो दारू पी के ना रोज चेतेगा। ये सपने तो मेरे भी ना थे, पर मेरी किस्मत में तो था ना। इस घर में उल्टा हो रहा है। न्यू कहा करे कि बहू लड़ोकरी आ जाया करे, कामचोर आ जाया करे, घर बसाऊ ना आया करे। अर म्हारे बहू बढ़िया आ रही, अर इस घर में छोरा है वो निकम्मा है। कदे सोची ना थी। सासरे में भी इतने ताने लागे कि सबके भाई आ जाएं, इसका भाई ना आता, इसका भाई ने तो दारू पीण ते फुर्सत कोना, जुआ खेलण ते फुर्सत कोना। एकली चली जाए, एकली आ जाए। इसते बढ़िया तो भाभी राम मेहर ते भाई ना दे वार ने तो ठीक था। और के करूं मैं दुख पाई। चुप हो जा, के बोलण लाग रही है? अरे नसीब आळां ने मिल्या करे भाई तो। अरे तू तो इतनी भाग आळी है जो तन्ने भाई मिल तो गया। उन भाणां तै पूछ के देख, उनकी जिंदगी किसी हो जा है, जिनके भाई होते ही कोनी। भाभी, उनकी जिंदगी बहुत बढ़िया, कम से कम ताने ना सुणन ने मिले। जो निकम्मे भाई होवे ना, इसते बढ़िया तो बिना भाई की भाण ठीक है। चुप हो जा। और मैं तो राजी होके आई थी कि घर ने जा आऊं। चुप हो जा। भाई भाभी ते मिल आऊं, पर मन्ने के बेरा कि अड़े पहली टेंशन। चुप हो जा। इतनी दूर तो चाल के आई है, और आते के साथ तू चल भीतर, मैं चा बना के ल्याऊं। तू शकल देख किसी बना रही है, पर फिर भी हम किमे नहीं कर सकते। ना माँ बापू की चालती इस घर में, वह भी न्यू सोचे कि छोरा का बस्या रह जा, काल ने किमे कह दी ने, तो आज का टाइम में इतना ना है कि बालक सहन कर ले, कदे कुछ गलत ना सोच ले, इस मारी चुप बैठे हैं वे भी। तन्ने बेरा है, मेरे घरक्यां ने जब मैं डोली में बैठी थी, मेरे ते एक बात कही थी, बेटी आज इस घर ते विदा होवे है, हंसी खुशी में 100 बार आइए, आते छाती के लगा लेंगे। अगर घर छोड़ के या लड़ाई झगड़े में आओगी ना, म्हारे चौखट के ना मुंह मत ना करिए। तू रो ना, माँ की ने मैं समझा के जाऊंगी। चल। टेंशन ना ले। मैं चाय बना के ल्याऊं, माँ बाबू ने तो टाइम लग गया गए बे। मेरी किस्मत इसी कोनी, मैं अपने बारे में क्यूकर सोच सकूं? अर अपनी बाण की ढाला प्यार करण आली इतनी बढ़िया नणंद, इतना सोचे मेरे बारे में। ताने तो उसने भी मिले हैं, जिंदगी तो उसकी भी है, उसका भी सासरा है, पर या बात इसके भाई के क्यों ना समझ में आती कि तेरी बाण ने भी ताने मिले, बहू तो पिट छिट के रह जागी, लेकिन अगर काल ने इसकी बाण के घर में कुछ हो गया तो के करेगा? भाभी। हाँ सुनीता। लिया चा तावली सी। हाँ, चढ़ाऊं, बस चाय चढ़ाऊंगी। भाई, तू किसी चीज की चिंता मत ना करिए, तेरी बेबे बैठी है ना, तन्ने क्यां चीज की जरूरत हो ना, बता दिए एक बार। बेबे, कुछ कोनी चाहिए मुझे। बस एक वादा चाहूँ मैं तेरे पे। बता भाई, तेरे खातर तो मैं जान भी दे दूंगी, बस मेरा भाई सही सलामत रह जाओ। देख, मन्ने कुछ ना चाहिए। बेरा कोनी मैं कितने दिन का हूँ। बस भाई, आज तो कह दिया, आज के बाद में या बात ना कह दिए। सच्चाई है बेबे, अर स्वीकार करनी पड़ेगी। ले। देख, तेरी भाभी प्रेग्नेंट है, तो पेट में बालक है। तू मन्ने वादा कर, मेरे जाने के बाद उनका ध्यान रखेगी, उस बालक ने पाल पोस के बड़ा करेगी। ये अपने जमीन के कागज है सारे, ये सारी मन्ने तेरे नाम करवा दी। पर हाँ, इस बात का कदे किसी ने बेरा नहीं पाटना। घर आले न्यू सोचे हैं कि मैंने जमीन गिरवी धर राखी है। बस यो वादा कर दे तेरा भाई पे। भाई, तन्ने किसी दुविधा में गेर दी, पर जो तू कहण लाग रहा है, तेरी बाहण तेरे ते वादा करे, जो बात कही मैं, उस बात पे मैं खरी उतरूंगी। भाई, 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 उठ। भाई, भाभी, माँ, भाई। निशा, बेटा, तू अड़ै क्यों बैठ गई? मैं तो तन्नै सारे के टोह आई नीचे। बस माँ, न्यूए बैठ गई थी आके नै। तू इतनी सोचेगी अर तो होण आले बालक पे कितना असर पड़ेगा बेटा। तन्नै बेरा सै ना, डॉक्टरनी नै न्यू कही है, जितना हो सके इसनै राजी राख्या करो। अर तू अपने आप में बेरा ना कित खोई रह सै, अपने खातर ना, कम तै कम आण आले बालक खातर तो कम राजी रह्या कर। सही कहा माँ, बालक खातर तो राजी रहना ही पड़ेगा। अपने खातर तो मैं कदे राजी भी ना रही। हर दोनों वक्त है ना, उस मालिक तै हाथ जोड़ के या दुआ करया कर, म्हारा विक्की छोटे पायां उल्टा आ जा। न्यू बताओ, बिना माँ बाप के बालक पल जाया करे, तो मन्नै बता दे, थारे माँ बाप की गेला या चीज होई थी, उनकी गेला कुछ भी गलत होया हो, कुछ भी होया हो माँ। तू क्यों इतनी चिंता करे मैं इसने के कहूंगी कि तेरा बाप दारू पिया करता, बेवड़ा था, पी के पड़ा रहा करता गाल में। उसने ना था होश किसी भी चीज का, उसने तो बस अपनी दारू दिख्या करती। वा टाइम टू टाइम चाहिए, चाहे आदमी मरो, चाहे घर बिको, चाहे कुछ भी हो जाओ, दारू जरूरी। बेटा, के कहूँ? जींदते जी भी दुश्मन या दारू रही उसकी, और मरती हाण भी या दारू ए कारण रही सै। इब इस घर में दारू का नाम भी नहीं। अर ना हम आण आले बालक तै न्यू बतावें अक कदे वो दारू पिया करे था। बस इस नाम तै भी बहुत दूर रखेंगे, बहुत घणा। तम कोनी बताओ, पर यो गाम, गाम राम तो न्यू कह्या करे, शीशा हो है। इतना बड्डा हो गया। आज ना। नहीं तो काल पूछे तो गा ए, मेरे बाप के के होया था, वो क्यूकर मरया है, क्यूकर नहीं। और उस बात का मेरे धोरै जवाब चुप्पी के अलावा कुछ भी कोनी। बेटी, तू इतनी चिंता क्यों करे सै? न्यू कह्या करे, बखत है ना, सारे घाव भर दिया करे, ठीक सै ना? कहां तै पहले उन सवालां तै ना डरे, जो इब खड़े भी ना होए सै। सही कहवै। काश ये घाव होते ना, तो आज इतना ना सोचना पड़े मन्नै अपने बालक के बारे में। जब तक वो जीवे था, मन्नै नू था, मैं सुहागण हूँ, कोई बात ना, आज नहीं तो काल। अर माँ, तू भी तो समझाया करती मन्नै, टाइम की गेल्या सब बदल जाए, सब कुछ ठीक हो जाए। के ठीक हो गया? बेटी। मेरी जिंदगी, मेरी जिंदगी के जो दिन उस दारू ने खत्म करे हैं, ये तो उल्टे कोनी आवे। थारा बेटा चल्या गया, वो भी उल्टा कोनी आवे। मानू हूँ मैं, तू जो कहण लग रही है, वो झूठ कोन्या। पर इस मालिक के लिखे लेखां के आगे म्हारी कोन्या चलती। अर तू होण आले बालक की क्यों चिंता कर रही सै? हम सैं ना, इकी बुआ है, दादा दादी हैं, हम पाड़ांगे। इसके धोरै माँ सब कुछ है, सब कुछ। बस मन्नै नू बता दो कि मेरे तै कौन सी गलती हुई थी जब इस घर में ब्याह ली आई थी, तो एक अलग ए रूप था इस घर का। सबके मुंह पे एक अलग खुशी थी। और आज इतना लंबा सफर तय करके मैं याड़े ते आ ली, पर मेरे मुंह पर तो कदे हांसी कोनी आई। जणो मैं तो अपना बचपन भूल गई, मैं तो किसे ने पैदा ही कोनी करी। मन्ने तो नुए ल्या के घर में बाड़ दी के मैं। चुप निशा, तने इब ताई एक बहू बन के सोचा है, मेरे कहे तै एक बार माँ बन के सोच, तेरी ये जिंदगी बदल जाएगी, तेरा दुनिया ने देखण का नजारा बदल जाएगा, नजरिया बदल जाएगा बेटा। सही कहा माँ, इब तई तो मेरे तै नू कहा करते के तू इस घर की बहू बन के सोचे, विक्की की घरआली बन के सोच, तन्ने जवाब मिलेगा। इब जब वो चल्या गया, तो इब मेरे ते या बात कहो कि मैं इसकी माँ बन के सोचूं। मैं माँ बन के भी सोच लूंगी, पर लास्ट में घूम फिर कर बात या आनी है, मेरी गेला तमने इसा क्यों करया माँ, क्यों? इस क्यों का जवाब कोन्या म्हारे धोरै, कोन्या। जो होया वो हमने सोचा ना था, और जो हमने सोचा था वो होया कोन्या। हम तेरे गुनाहगार हैं बेटी, पर इसतै न्यारा हमने किमे ना देख्या। अपना घर बसाण खातर, अपने कुल की वेल चलाण खातर बाबू। हाँ बेटा। वो मन्ने थारे ते एक बात करनी थी। बावली बेटी, बात करने पर डरण की क्या जरूरत है? बता मेरी लाडो, क्या बात है? बाबू, बात ही। डरै ना, तू तेरे बाबू के धोरै खड़ी है। के बात सै, के बात, के बटेऊ का फोन आया है? ना बाबू, उनका तो कोनी आया फोन। फिर? तो फिर डर क्यां तै रही है तू? किसी ने किमे कह दिया तेरे ती? ना बाबू, किसी ने कुछ ना कही। बात इसी है कि मेरा भाई है ना। बेटा, मैं जाणू हूँ अक तन्नै भाई की याद आ रही है, फिर के कर सकां हाँ? पर तन्नै जो मंजूर थी भाई तो। भाई की तो याद हमेशा आवे है बाबू, पर जो मेरा भाई करके गया है ना, वो मेरे समझ में ना आ रहा कि के सोच के करके गया वो। जो अपने जितने किल्ले हैं ना, वह और यो घर, प्लाट, जितनी भी जमीन जायदाद है ना, वो सारी मेरा नाम कर गया बाबू। हैं? हाँ बाबू। तेरे नाम? मेरा नाम करके गया है। तेरे नाम? पर मेरी या बात समझ में ना आ रही कि उसने मेरे ही नाम क्यों करी। और दूसरी बात बाबू, दूसरी बात मैं बता दूं सुनीता, दूसरी बात या है कि तू मेरे ते इतनी लाड प्यार ते इतना अपनापन दिखाया करती ना, वो झूठ था। भाभी, किसी बावली बात करे है। सही कहण लाग रही हूँ, आज बेरा लग गया है। और वो जमीन खातर तू आई थी उस दिन। ना भाभी। इस जमीन के कागज मिल गए ना तन्नै, बहुत बढ़िया दिमाग लगाया तन्नै, बहुत घणा। मैं तो सोच भी ना सकूं थी कि तू यो जो नाटक करण लाग रही है, यो दिखावा करण लाग रही है, वो झूठ है। मैं तो न्यू सोच्या करती कि ये अपने भाई खातर दुखी हो रही है कि इसका भाई दारू ना छोड़ता, इस बालक खातर दुखी हो रही है, इसकी सोचा है कि इसका के होगा, वो तो चल्या गया। शर्म ना आई के तन्नै? अरे इस बालक के आण ते पहले तू इसका हक खागी। एक बार तो न्यू कह देती, अक इस घर में भी बंस बेल चालेगी, इस घर में भी कोई बालक आओगा, उसके भी नाम हो सके हैं। और मन्नै ना चाहिए भाई जमीन, नाट भी सके थी, पर ना, जमीन चाहिए ना। आज समझ में आई, उस दिन इतनी बड़ी बड़ी बात क्यों बोलण लाग रही थी। सासरे में ताने मारे हैं, सही मारे थे वे ताने तेरे। अक क्यों वो दिखावा करके नै तू आड़े की सारी जमीन झड़प ले जा, सब कुछ तेरे नाम हो जा। इतनी खुदगर्ज बाहण मन्नै आज तक धरती पे ना देखी, पर इस घर में आए पीछे ना इतना कुछ देख्या, इतने सबके चेहरे देखे, बहुत कुछ देख्या, लेकिन एक पर्दा रह रहा था, वो आज तन्नै तार दिया। भाभी। विश्वास करया करती मैं तेरे पे कि मन्नै अपनी बाहण, अपनी भाभी, अपनी सहेली माने। आज तन्नै वो भी खत्म कर दिया। अरे वा जमीन तेरे नाम क्यों होई? तू कह भी सके थी भाई भाभी के नाम कर दे, उसनै जरूरत है। वा जीती जी तो ढंग तै कोनी जी पाई, पर कम तै कम तेरे जाण के बाद तो वो ढंग तै रह लेगी। पर एक बार भी ना। खुशी हो रही है ना? ताली मैं बजा दूं तेरे खातर। आज भी मैं लूंगी, क्योंकि दिखावा करण खातर, नाटक करण खातर बहुत एक्सपर्ट है तू, कि किसे नै भी जाहिर कोनी होण दे कि वो कोई बात कोनी भाभी। ड्रामा कर रही है। एक बार मेरी बात तो सुन ले, तू बस अपनी अपनी गाण लाग रही है। सुन ली, सुणे पाछे ही तो मैं बोली हूँ। मन्नै तो बेरा भी ना लागे अगर मैं ना सुनूं है तो, अक इस घर में के चल रहा है। एक बात बताऊं बेटी, जो कुछ कहे या ठीक कहे है, इसकी कोख में बालक है और वो तन्नै पहले लावारिस कर दिया। अरे बेटा, यो के सुनेगी, के बचे इस खातर? इसका तो सुहाग भी गया और जमीन जायदाद थी किमे। कौन सा मैं अपने सासरे लेगी? बेटा, तो तेरे नाम हो गया तो गई। ले जा, के करेगी उन कागजां नै आड़ै धर कै नै? नाम तो तेरे होए ली। लेकर उन कागजां नै लिकड़ जा इस घर तै, चली जा, मौज मारिए आराम तै, खुश रहिए, पर जिंदगी में अपनी शक्ल मत दिखाइए म्हारे तै, गलती तै भी नहीं। मैं नहीं चाहती कि मन्नै जो दुख तकलीफ इस घर में झेली है, वो अब तन्नै भी झेलनी पड़ जा। अर बेटी, इस तै पहले थोड़ा बहुत जो रिश्ता बच रहा वो टूट जा। चली सा। बाबू, तू भी ना समझ पाया मन्ने। मन्ने तो खुद ना बेरा कि मेरा भाई ने इसा क्यों करया। एक बात बताऊं सारी बेटी? जमीन मेरे नाम क्यों करी? मन्ने ना कही बाबू। एक बात, ना मन्ने जमीन चाहिए बाबू। एक बात सुनेगी मेरी, मेरे दो औलाद हुई, मैं दोनों ने कौण सा ने नहीं समझ पाया, कौण सा ने समझ नहीं पाया। उसके मेरे में कितनी कमी होगी। बाबू, एक बार, बाबू, मैं तो तन्ने समझूं हूँ, पर तन्ने समझण में कुछ देर कर दी। तू ही ना समझ पाया अपनी बेटी ने। मन्ने किसी चीज की जरूरत कोन्या। मन्ने माँ बाप चाहिए, भाई भाभी चाहिए, जो इस दुनिया में आए ना है। भतीजा भतीजी चाहिए और कुछ ना चाहिए। एक बार विश्वास तो करके देखते और पूरी बात तो सुनते कि पूरी बात के है। के बात है बेबे, इतनी जल्दी घबरा गई? इबे तो बालक होया भी कोनी। बहुत बड़ी जिम्मेदारी सौंपी थी मन्ने तेरे पे, और तू जिम्मेदारी तै भाग के जा। तेरा भाई तो वादा करया तन्ने, भूले ना वो दिन। और अगर तू भूल गई तो तेरा भाई की आत्मा ने शांति कोनी मिलेगी। याद सै कोनी? बेरा मन्ने बेबे, याद तो तन्ने सब किमे है, पर टूट गई तू। तेरा भाई का प्यार फीका पड़ गया उरे। बहुत कुछ कहा था मन्ने, कदे कुछ कोनी मांग्या, सिर्फ एक चीज मांगी थी, वा भी पूरी कोनी कर पाई। के सोच के घर तै बाहर चाल पड़ी? एक बार तो सोच लेती कि तेरा भाई तो वादा कर रखा तन्ने, ऊपर जाने के बाद के बीतेगी उसके ऊपर। गलत करने लग रही बेबे। सुनीता, आए तू कित तै बात करण लाग रही है? माँ, भाई, भाई, माँ देखिए, भाई, विक्की। ए, बावली होगी के? कड़े तै आया था तेरा भाई? ना माँ। ये दुनिया में तो जो चल्या जा सै ना, वो बावड़ के कोनी आता। के झोला ठा रही है? जावे तू? हाँ माँ, मैं जाऊँ, पर कदे भी इस घर में पैर ना धरूँ मैं, क्योंकि मैं बहुत बुरी बेटी हूँ ना। बेरा ही ना के हो रहा है, के बुरा है, के सही है, कुछ समझ में नहीं आ रहा। समझ में तो मेरे भी ना आ रहा माँ, मैं सही हो के भी गलत बन रही हूँ। जावे है, न्यू कहे मैं पाछी घर में कोनी आऊं। और बाबू, आज के बाद में मैं तमने कदे भी शकल ना दिखाऊं। और बाबू, रही बात इस जमीन की, तो मैं तो अनपढ़ हूँ, मन्ने तो पढ़ना लिखना भी ना आंदा, मन्ने तो न्यू भी ना बेरा कि इनमें लिख के रहा है। ये जो भी है, ये थारी अमानत है। ले भाभी, तू फिर भी पढ़ी लिखी है, खुद ही पढ़ ले इनमें के है। मैंने कदे भी इस घर का बुरा ना सोचा और ना कदे आगे सोच सकती। अगर फिर भी जानबूझ के या अनजान में कोई भी गलती हुई हो, मन्ने माफ कर दियो। अर भाभी, मैं सब समझूंगी। यो कलयुग है अर किसी पर भरोसा करना बहुत मुश्किल है। अर या भी जाणू कि छोरी जमीन की लालची होवे है, पर पांचों उंगली बराबर ना होती, सारी छोरी बराबर नहीं होती। मैं नहीं चाहती कि मेरी वजह तै मेरे भाई का घर खराब होवे। मैं नहीं चाहती कि मेरी वजह तै इस घर की बदनामी होवे। अर जब तक मैं जीऊंगी ना, इसा होण कोना दूं। निशा। ये के हो गया ये? बाबू, इन कागजां में साफ साफ लिख रहा है कि या सारी जमीन जायदाद अपने इस बालक की है। अर गेल यो भी लिखवा राख्या है कि जब तक वो बालक जन्म ना ले ले ना, तो उसकी मालिक मेरी बाहण है सुनीता। मैं बहुत गलत थी नणंदो, तेरे जिसी, माफ कर दे मन्ने। नमस्कार, मैं हूं आपका अपना अनिल अंजान। आज की कहानी आपको कैसी लगी, ये हमें कमेंट करके जरूर बताएं और इसी तरह के पारिवारिक नाटक देखने के लिए हमारे बिग जोल्ट एंटरटेनमेंट चैनल को सब्सक्राइब करें, लाइक करें, कमेंट करें, शेयर करें, बेल आइकन को हिट करें। एक नई कहानी के साथ मिलते हैं अगले शुक्रवार, हम और आप लोग। धन्यवाद।